गुड मॉर्निंग। राधे राधे, सुप्रभात सभी यूट्यूब फैमिली के गोड़ छू के गोड़ लागतानी। ते रउआ सभे कैसन बानी? आशा करतानी कि रउआ सभे कहीं होखबलो, स्वस्थ होखबलो, मस्त होखबलो, अपना अपना काम में व्यस्त होखबलो। तो हमहू स्वस्थ बानी, मस्त बानी और अपना काम में व्यस्त बानी। रउआ सभे कैसन बानी लो कमेंट बॉक्स में ज़रूर बताएब लो, और हर हर महादेव कमेंट बॉक्स में ज़रूर लिखेब लो। तो 12 बजे तटे, दिन के 12 बजे के नज़ारा है। तो रउआ सभी देख सकत हईन लो कि हम सोचनी है कि अंगना में बहुत सारा घास हो गईल बटे। जहाँ पे एगो हमार पुरानी गाड़ी लागल बटे, मोटरसाइकिल हटे। रउआ सभी देख सकत हईन लो, तहाँ पे बहुत ज़्यादा घास हो गईल बटे। और वहाँ पे हम बर्तन भी धोवेनी तो पानी ज़्यादा गिरेला हो जा, तो पानी के वजह से घास हो गईल बटे। तो हम सोचनी है कि पहले घास के पहले साफ कर दी अंगना से, ठीक ना। और घास में ही हटे जौन की जे तितली बोलेला घास में, उहे तितली हटे ज़्यादा ही पसर गईल बटे। रउआ सबके यहाँ का बोलेला? हमने के यहाँ तितली बोलेला, मतलब खाई जाला तो अच्छा लगेला। उ जड़ी बूटी में कामे आवेलाटे, और पेट उठ झरेला तो मतलब लोग खोट के और पीस के पियावेला। लइका सियान केहू खाला। जौन हम घास गढ़ तनी तवन वो पेट झरला के मतलब कामे आवेला। पेट उठ झरला ना तो लोग खोट के ले जानी लो, और नमक डाल के पियन लो तो पेट झरल आराम हो जाला, बढ़िया हो जाला। उहे सब अंगना में हमरा पसर गईल बाटे। रउआ सभी देख सकत हईन लो कि हम हसुआ से खुरपी तो खोजनी है तो ना मिलल है, बट हसुआ लगल हटे तो हसुआ से हम ओकी काट रहल बनी अच्छा से। और गाड़ी के नीचे ले उ लाग गईल बटे। और ये गाड़ी हमार बहुत दिन पुराना हटे, खराब नहीं खे भइल, मतलब एमे तेल उल डाल के चलावल जाई तो चल सकी, अच्छा बटे। बट ई गाड़ी के छुएला ना। तब घास गर के रख देहनी ओइजा। ओकरी बाद से रउआ सभी देखत हईन लोग कि चूल्हे के पास सारा सामान इधर उधर बिखरल बटे। और रोज के तो इहे कामे बटे, रोज के इहे काम बा। तो रउआ सभी देख सकत हईन लोग कि बर्तन सब यहाँ वहाँ छिटाई रहल हटे। तब सोचनी है कि पहले बर्तन उठा के रख देतानी, ठीक ना। तो जहाँ से हम घास साफ कैनी है ना, वहाँ पे बर्तन रख देनी धोए खातिर। अभी देखी लो कपड़ा हम खींच के सुबेरे के रखले रहनी है, पसरले रहनी है। तो ये कपड़ा जौन की जे नीचे गिर गई रहल हटे, नीचे गिर गई रहल तो एकरा के फिर दूसर पानी लिया के अंगना में और पानी में खंगार तनी, खंगारे के बटे, खंगार के डाले के बा। तो ऐसे सोचनी है जब पानी लिया के अब खंगारिए लेतानी। नीचे गिर गई रहला तो खंगारल तनी जरूरी बाटे। तो ज़्यादा मिट्टी नहीं खे लागल, अभी साफ बटे सोचनी है कि थोड़ा खंगारल जरूरी बटे। तो रउआ सभी देख सकते हैं लोग कि हम अपने साड़ी के पानी में खंगार रहल बानी। फीचल कपड़ा हटे, तब सोचनी है थोड़ा बहुत खंगार के डाल देता नहीं, काहे से कि जब माटी में गिरा रहल हटे तो ओकरा के खंगारल भी बहुत जरूरी बाटे, है ना। तो ई जौन अंगना में हम रउआ सभी देख सकते हैं लोग कि हम अंगना में टंगले बानी कपड़ा साड़ी, मतलब तो एजा से हमरे अंगना में से पूरा रोड पर ले हिंगा डायरेक्टे लौकेला, सोझे दिखाई देला। तो हमके वो अच्छा ना लागेला। तो इस साड़ी से मतलब हम आड़ कैले बानी, साड़ी हो देवाल में कांटी मरले बानी, और कांटी मार के और चारों तरफ से हम साड़ी से आड़ कैले बानी ताकि लौकी ना तो मान लीजिए अंगना में खाना वाना बनेला तो सोझे डायरेक्टे ओने लौकेला ऐसे। तो साड़ी हम खंगार लेनी और ले जाम पसारे खातिर। वह सभी देख सकते इन लोग खंगरा गए और लेके जाता नहीं। या धूप भी अब बहुत बढ़िया धूप होता, पहले तो धूप ना होता रहा, लेकिन अब मन पसंद जो के धूप होता टे, ये कपड़ा भी अच्छा से सूख जाता। और इतना काम पड़ता ना, इतना काम पड़ता, सुबह से शाम तक कामे काम रहता टे। कब दिन बीत जाता काम करते करते कुछ पते नहीं खे चलत, ये कब सुबह भइल, कब 12 बजल, कब टाइम निकल जाता कुछ पते नहीं खे चलत। काम करते करते आदमी थक जाता, बट काम नहीं खे थकत, काम तो कर ही के पड़ता। तो ये बगल में देखा था इन लोग कि हमार गुड़िया रानी या हमार प्यारी बेटी हिया बैठ के मोबाइल में गेम खेल रहल बिया, गेम खेलतिया और हम कपड़ा पसारत तनी, ठीक ना। तो
यह सब रोज के काम बटे, काम तो माने वाला नइखे। और गांव देहात में तो बहुत ज़्यादा काम पड़ेला। रउआ सबके तो मालूम बटे जे गांव में बहुत ज़्यादा काम पड़ेला, ठीक ना। तो सारा काम निपटाते हुए कब बिहान हो जाला पते ना चलेला। रात भगवान तो एगो रात बना देले बड़न की मतलब दिन भर काम करे के बा, रात में खाना खा के तनी आराम से सूते के बा। तो हम चली आइल बनी अपने बर्तन के तरफ। रउआ देख सकत इन लोग कि हम बर्तन धुल रहल बनी। बर्तन हम तब बर्तन हम खंगार रहल बानी पानी लिया के अंगना में। और बर्तन भी यही जी हम धोवे नी। तो एक घड़ी तो पानी केतनो गिरेला तो सूख जाला, पानी के कोनो टेंशन नहीं है। और बर्तन हमार देखी लो कितना अच्छा से धोआ गइल बटे। चूल्हे पे हम मिट्टी के चूल्हे पे खाना बनावे नी, लेकिन बर्तन हमार उतना करिया ना होला, काहे से कि तनी अच्छा से धो देनी हम, रगड़ रगड़ के धो देनी, बस साफ हो जाला। आ कितना लोग के बर्तन बाटे जे करिया करिया पूरा रहेला चूल्हे पे बनावला से, और बुझेबे ना करला कि बर्तन मजाता कि नहीं मजात। बट हमार बर्तन रउआ सभी देख सकते हैं लोग कि बहुत ज़्यादा चमकत हटे, उजर उजर बर्तन हमार चमकता। तो हम बर्तन धो बहनी, गिलास खंगारो तनी। और इतनी पानी गिरावे के अंगना में दिक्कत होला, रउआ सभी देख सकत इन लोग पानी गिरावे की थोड़ा बहुत दिक्कत बाटे अंगना में। तो बर्तन धुल के पानी कहीं बिग देनी सूख जाला। बर्तन धोआ गए, रउआ सभी देख सकत इन लोग। बर्तन हम अब लेके जाते नहीं अपने घर में, और बर्तन हमार कितना चमकता, कितना लाइट देता, रउआ सभी देख सकत इन लोग खुदे। सारा बर्तन धोआ गए, अब लेके जाते नहीं घर में, काहे से कि अब धीरे धीरे साँझ हो गई, काम करते करते साँझ हो गई। अब कुछ खाना बनावे के तैयारी कल जाई, ठीक ना। ये खाना में का बनी का ना। और रउआ सभी आवाज़ सुनता नहीं, वो आवाज़ हमार सासू माँ बोलतनी पीछे बानी, वो अपन पता ना का करतनी। लेकिन रउआ सभी देख सकत इन लोग कि हम अब लेके चली नहीं खाना बनावे के सारा सामान लेके चली नहीं, चकला बेलना जो भी बाटे। अब धीरे धीरे सामान अपन इकट्ठा हम कर लेनी। अब आटा सान रहल बानी, आज बनावे के बेटी रोटी सब्जी, ठीक ना। तो रउआ सभी आई लो और खाई लो। और रउआ सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करते नहीं कि रउआ सबके अगर जो हमार वीडियो अच्छा लगी तो रउआ सभी चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करे लोगे। और कमेंट बॉक्स में ना कुछ लिखे लो तो हर हर महादेव तो लिखे लो ना, भगवान के नाम एक बार जरूर लिख देम लो, चाहे राधे राधे लिख देम लो भगवान खातिर। तो रउआ सभी देख सकते इन लोग कि आटा हमार सना गई। और टमाटर भी बा, जेमे हाथ धोते नहीं में टमाटर भी बाटे, और सब्जी काट के हम रख लेले बानी खाना बनावे खातिर। तो मिट्टी के चूल्हे पे बनावे के बाटे। और रउआ सभी के पर बनावे नीलो, रउआ सब तो गैस पे बनावत हो हम लोग, चाहे हीटर पे बनावत हो हम लोग। तो हमनी के गांव देहात में अभी चूल्हे पे खाना बनेला। अभी पुराने ज़माने के अभी रिवाज बाटे, जैसे कि पुराने ज़माने के लोग बनावत रहनी आलू मिट्टी के चूल्हे पे। तो अभी मिट्टी के चूल्हे पे हमनी के यहाँ बनेला, और बहुत लोग के घरे गैस पे बनला। तो हमारे घरे अभी मिट्टी के चूल्हे पे बनता। तो रउआ सब देख सकते हैं लोग कि हम टमाटर काट रहल बनी और धनिया काट लेतनी, सारा सामान इकट्ठा करके ओकरी बाद हम चूल्हे में आगी बारब। तो रउआ सब देख सकते हैं लोग कि हमारा कढ़ाई गरम हो गई बटे, इमे डाला तनी सरसों के तेल सब्जी बनावे खातिर। और रउआ सबके तो मालूम बाटे कि हमरे सब्जी में लहसुन प्याज ना पड़ेला हमरे घर। तो लड्डू बाबू के भोग लगेला बिना लहसुन प्याज के। तो हम सोचे नहीं कि जब लड्डू बाबू कान्हा जी बिना लहसुन प्याज के वो भोग लगा ले, मतलब वो खा ले, तो हमने के खाए में का दिक्कत बाटे। तो हम लहसुन प्याज सब्जी में ना डालेनी, और सबके खातिर ऐसे बनेला, सभी लोग बिना लहसुन प्याज के सब्जी खाला, और बहुत स्वादिष्ट होला। बिना लहसुन प्याज के सब्जी बहुत स्वादिष्ट होला। रउआ सभी एक बार बना के जरूर ट्राई मारी लोगिन बिना लहसुन प्याज के। रउआ सभी लहसुन प्याज हमेशा हमेशा के लिए भूल जाए लो, और बहुत टेस्टी सब्जी होला, बहुत टेस्ट एकर बढ़ जाला। तो जवना भोजन में भगवान के भोग लगा दिहल जाला वो और ही स्वादिष्ट बढ़ जाला, दुगुना स्वाद बढ़ जाला। तो रउआ सभी देखत हैं कि हम टमाटर के भूज लेनी, और टमाटर हमार गल गल बटे, में हम डाल तनी सब्जी। और बहुत मन लगा के, बहुत मेहनत से हम लड्डू बाबू खातिर हम भोग बनावत तनी कि लड्डू बाबू के भोग लग जाई, ठीक ना। तो लड्डू बाबू खातिर हम प्रसाद बना रहल बनी। तो सब्जी बनाएम और रोटी बनाएम अपने लड्डू बाबू खातिर। तो रउआ सब देख सकते हैं कि पानी में डालता नहीं ताकि खूब बढ़िया से इन्हा जा, ओकरी बाद से भगवान के भोग लगी।
तो रउआ सभी देख सकत तनी लोग कि एक बगल हमार सब्जी बनता और एक बगल हम रोटी बनावत तनी। लड्डू बाबू खातिर प्रसाद बनावत तनी। तो मान लीजिए हमने घरे जब खाना बनेला, जब भगवान के भोग लाग जाला, लड्डू गोपाल जी के भोग लाग जाला, तो खाना के स्वाद और ही दुगुना बढ़ जाला और अच्छा लगेला खाए में, ठीक ना। तो खात खात रउआ लोग के पेट भर जाई लेकिन मन कबो ना भरी। तो बहुत सुंदर, बहुत स्वादिष्ट हम खाना बनाइले अपना लड्डू बाबू खातिर। काहे से कि बनावते समय हम लड्डू बाबू के नाम लेनी कि हे लड्डू बाबू हम तोहरा खातिर खाना बनावत तनी, बहुत भाव से हम खाना बनावेनी। तो रउआ सबसे एक बार ना हम 1000 बार एक के विनती करतनी कि रउआ सभी अगर जे नया होखे हम लोग तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेब लो। अगर जे पुराना होखे हम लोग तो वीडियो के फुल वॉच कर लेब लो और वीडियो के शेयर भी कर देब लो, लाइक कैल मत भूलेब लो, ठीक ना। तो रउआ सभी तनी हमरो पे ध्यान दिलो। खाली रउआ सभी बड़ा यूट्यूबर के वीडियो देखत तनी लो, बड़ा यूट्यूबर के सपोर्ट करते लो। तो छोटा यूट्यूबर कहाँ जाई, रउए सबके सपोर्ट से ना छोटो यूट्यूबर, छोटे से कोई बड़ा होला। तो जीरो से हीरो बनल जाला। तो रउआ सभी कम लाइक्स देख के रउआ सभी इग्नोर कर देता लो, ये लाइक कम बटे तो हमने के ना देखल जाई। तो रउआ सभी येंगा मत करी। अगर जे एक लाइक से आदमी बढ़ जाता तो ओके आदमी सपोर्ट कर देहल जाला। तो रउआ सभी लाइक करी लो ना, पहले लाइक करेम लो तबे ना सभी लोग लाइक करी। तो रोटी हम देखी लो कितना फुलल फुलल रोटी बनावत तनी लड्डू गोपाल खातिर, और लड्डू गोपाल के भोग लग जाई तो हमारी यूट्यूब फैमिली सभी लोग आके रउआ सभी खा ले लो भगवान के प्रसाद। देखी लो हम बनावत तनी धनिया के पत्ता ई थरिया में हम काट के रखले रहनी है सब्जी में डाले खातिर। तो ओइमे हम रोटी रखत तनी और धनिया के पत्ता दूसरा कुछ में खनिया लेहनी, ठीक ना। तो रउआ सभी आई लो, जितने हमारी यूट्यूब फैमिली बानी लो सभी लोग आई लो और लाइन में लग जाई लो। रउआ लोग खातिर हम बना देले बानी। रउआ लोग के बहिन हई हम, जितना हमारे भैया बानी लो, हमार बहिन बालो, हमार दीदी बालो, सबके खातिर हम बनैले बानी। तो रउआ सभी आई लो और हमरे हाथ के भोजन क के रउआ सभी जाई लो और फुल सपोर्ट रउआ सभी करी लोगे, ठीक ना। और फुल वॉच के बहुत ज़्यादा ज़रूरी बाटे। तो रउआ सभी फुल सपोर्ट करे बोलो तबे ना वॉच भी बढ़ी। तो रउआ सभी सपोर्ट नहीं खिलो कर पावत, रउआ सभी सपोर्ट करी लोगिन और वीडियो के फुल वॉच करके और कमेंट जरूर करी लोगिन। एक लाइक से थोड़ी ना रउआ सभी कम हो जाए लो, लाइक करे में थोड़ी ना पैसा लागत हटे। तो लाइक कर रउआ सभी मत भूली लोगिन। और वीडियो हम बंद करम काहे से कि वीडियो लंबा हो जाई तो रउआ सभी देख ना पाएम लो। तो देखी लो हम खाना बना लेहनी, अभी थोड़ा से आटा बाटे तो पहले भोग लगा के आएम तब बनाएम। तो रउआ लो आई लो प्रसाद खाई लो, तब तक के लिए बा।